मुख्यमंत्री भूपेश बघेल ह लगाइन केंद्र सरकार के ऊपर आरोप। उकर कहना हवे कि नगरनार स्टील प्लांट ला बेचे के तैयारी करत हवे केंद्र सरकार ह। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आरोप लगाए हे कि केंद्र सरकार ह नगरनार के स्टील प्लांट ला बेचे के तैयारी करत हे। उनकर कहना रहिस हे कि बस्तर के लोगन मन के जनभावना के खिलाफ यदि केंद्र सरकार ह नगरनार के स्टील प्लांट ला बेचे के प्रयास करही, त ओकर विरोध करे जाही। हम बस्तर के लोगों के साथ खड़े हैं, उनकी भावना के सम्मान हम लोग करते हुए जो भी लड़ाई लड़नी पड़ेगी हम लोग लड़ेंगे। वो तो क्लॉज ही ऐसा कर दिया कि हम लोग भाग ही नहीं जा सकते, जबकि विधानसभा से पारित होके गया है। और कई बार केंद्रीय मंत्रियों से मेरी बात हुई कि इसे न दिया जाए, बल्कि इसको खुद चलाएं, राज्य सरकार को दे दें, सेल को दे दें। लेकिन चूँकि सारे सार्वजनिक उपक्रम बेचने की तैयारी में हैं, ये प्रदेश के लिए और देश के लिए भी उचित नहीं है। बीजेपी के घोषणा पत्र के विषय म सवाल करे के बाद मुख्यमंत्री ह किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह पाछू दिन म रायपुर जब आए रहिन हे, त उनकर स्टेज म छत्तीसगढ़ महतारी के फोटो लगे रहिस हे। उनकर कहना रहिस हे कि भाजपा के घोषणा पत्र में अइसे कोनो नवा वादा नइ हे, जेला कांग्रेस ह पूरा नइ करे हे। एखर सेती भाजपा के घोषणा पत्र के जनता में कोनो असर नइ होही। प्रधानमंत्री आए थे, उसके पहले छत्तीसगढ़ महतारी की फोटो लगाते थे क्या? इस समय लगाए थे। अमित शाह जी आए थे पोला के दिन, तो नंदिया बैला की पूजा उन्होंने की। तो जो हम कर रहे हैं, उसके पीछे पीछे सब कर रहे हैं वो लोग। अरविंद केजरीवाल के रायपुर म दे गे बयान और ओखर घोषणा पत्र के सवाल के जवाब में मुख्यमंत्री ह किहिन कि अभी कतकोन दूसर-दूसर राजनीतिक दल मन छत्तीसगढ़ म आके इहां के मतदाता मन ला लुभाए के कोशिश करही, फेर कांग्रेस जोन वादा करे हे और जोन पूरा करे हे, ओखर से जनता कांग्रेस के समर्थन में मन बना चुके हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।